जेका असांजे रिपोर्टर नवाब अली बिगे जी रिपोर्ट मूजिबि कराची जे बादशाही सचल थाणे जी पुलिस जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ पीरसन अब्दुल करीम मला जो पुटनि समेत डिस्ट्रिक्ट ईस्ट प्रेस क्लब ते 43 ॾींहं बि एहतियात ऐं इलामती बुख हड़ताल। DIG ईस्ट ज़ोन फ़रक़ लंचार जे वरितल नोटिस बावजूदि जांच न थी सघी। मुतासिर पीरसन इंसाफ़ लाइ सरापा एहतियात बणियल। ख़बर मूजिबि कराची जे बादशाही सचल थाणे जी पुलिस जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ पीरसन अब्दुल करीम मला पंहिंजे पुटनि उमरान मला, अरबाब अली ऐं मज़ूर पुटु रजब मला सां गॾिजी 43 ॾींहं बि हथनि में प्ले कार्ड खणी अलामती बुख हड़ताल जारी रखंदे बादशाही पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी पिणु कई। जॾहिं त DIG ईस्ट ज़ोन फ़रक़ लंचार तरफ़ां पीरसन अब्दुल करीम मला जे मुसलसल एहतिजाज जो नोटिस वठंदे सचल थाणे जे SHO खे इंक्वायरी करे रिपोर्ट ॾियण जो हुकुम ॾिनो हो, पर DIG तरफ़ां वरितल नोटिस बावजूदि हिन वक़्त ताईं जांच न थी सघी। इन सिलसिले में मुतासिर पीरसन अब्दुल करीम मला सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त हिन मुल्क जे अंदरि इंसाफ़ मिलणु सम्झो हिकु ख़्वाबु बणियल आहे। बासिर फ़र्क़ सरहंदी जंहिं मूं मिसकिन सां तमामु वॾियूं ज़्यादतियूं कयूं आहिनि, जंहिंजे इशारे ते सचल थाणे जी पुलिस बि मुंहिंजे नौजवान पुट खे घरां खणी उनखे कूड़े मुक़ाबले में ज़ख़्मी कयो। मूंसां थियल ज़ुल्म ज़्यादती जो हिन वक़्त ताईं इंसाफ़ न कयो वियो आहे। हिन सिंध जे वॾे वज़ीर सईद मुराद अली शाह, सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंचार, IG सिंध जावेद आलम ओडो खां मामले जो नोटिस वठंदे इंसाफ़ जो मुतालबो कयो आहे।